हम लोग इस वीडियो सीरीज में नागपुरी किताब मंजर भाग 2, जो कि क्षेत्रीय कार्यकर्ता उत्पाद सिपाही झारखंड पुलिस में पढ़ना है, उसके एक कहानी को एक एक करके डिटेल वाइज समझ रहे हैं। पावर पॉइंट के माध्यम से हम आपको समझाने का प्रयास कर रहे हैं, एक एक लाइन पढ़ के आपको बता रहे हैं, साथ ही साथ उसका रिविजन भी करवा दे रहे हैं माइंड मैप के थ्रू, ताकि एग्जाम के समय बहुत ही कम समय में आप उस कहानी को रिवाइज कर सकें। जो भी इस कहानी में महत्वपूर्ण फैक्ट है, उसको आप बार बार देख सकें, ताकि लंबे समय तक वो तथ्य आपको याद रहे। किसी भी कहानी का जो तीसरा पार्ट हम लोगों का यहाँ पे हो रहा है, वो है एमसीक्यू। भापल कांदा का भी आपको एमसीक्यू करवाया गया था और बताया गया था कि इस कहानी से कौन कौन से प्रश्न बन सकते हैं। उसी तरह से अब स्वाति मधु हम लोग पढ़े हैं, तो स्वाति मधु का भी एमसीक्यू देख लेते हैं कि इतना लंबा कहानी पढ़े हैं तो इतना लंबा कहानी में कौन कौन सा प्रश्न बन सकता है। अगर प्रश्न पहले बना के आप जाइएगा तो एग्जाम हॉल में आपको आसानी होगा, क्योंकि पहले प्रश्न अगर सॉल्व किए हुए रहिएगा, एग्जाम हॉल में बहुत सारा प्रश्न तो आपको ऐसा दिखेगा कि मिलता जुलता है, तो बहुत आसानी से बना लीजिएगा, उसमें कोई पैनिक आपको होने की आवश्यकता नहीं होगी। तो हम लोग उम्मीद करते हैं वीडियो को आप अंत तक देखिएगा और यहाँ कहानी के माध्यम जो क्वेश्चन है, उसके माध्यम से भी आपको कहानी जो है वो थोड़ा बहुत याद हो जाएगा। कहानी तो पढ़ना बहुत जरूरी है, आपको डिटेल वाइज भी पढ़ना है, किताब से भी, खुद से भी पढ़ना है, वीडियो भी आप देख सकते हैं, रिकैप वीडियो जो माइंड मैप के थ्रू करवाया जा रहा है, वो भी देख लीजिए और ये क्वेश्चन आंसर का जो सेशन है, ये भी देख लीजिए। आप देखिए, कहानी का कोई भी तथ्य आपसे नहीं छूटेगा। उम्मीद करते हैं कोई भी सवाल यहाँ से पूछा जाएगा तो आप उसको बहुत आसानी से बना पाइएगा। देर ना करते हुए हम बहुत कम समय लेंगे, जहां आवश्यकता होगा चारों ऑप्शन पढ़ेंगे, जहां आवश्यकता नहीं होगा वहां हम चारों ऑप्शन नहीं भी पढ़ के आपको सीधे आंसर बताने का प्रयास करेंगे। उम्मीद करेंगे कम समय में ज्यादा से ज्यादा प्रश्न करवा सके। कहानी लंबा था तो इसका प्रश्न भी ज्यादा मिलेगा, लगभग 30-32 क्वेश्चन है, तो 30-32 क्वेश्चन सॉल्व करने में 15-20 मिनट का तो टाइम लगता ही है। कितना वीडियो लंबा है, कितना लंबा वीडियो है, ये तो आप खुद देख ही रहे होंगे, तो आपको बताने की कोई आवश्यकता नहीं। अभी तो हम फिलहाल रिकॉर्ड कर रहे हैं तो हमको पता नहीं है कि कितना मिनट लगेगा, लेकिन उम्मीद करते हैं 20-25 मिनट के रेंज में ये सारा क्वेश्चन खत्म कर दें हम। सबसे पहला क्वेश्चन है, कहानी स्वाति मधु कर लेखक कहानीकार के है। तो रौरे के बताल जा रहा है कि कोई भी कहानी रौरे मन पढ़बा तो कर कहानीकार के याद करबा। जब हमने सब कहानी पढ़ ले तब उस समय दिक्कत होवेला कि कौन कहानी कर कहानीकार के है के, तो सिले इकने से याद करते चला कि कौन कहानी कर कहानीकार के है के। तो इकर तो है ना एक लेखिका है के, तो हमनी मने देखा कि हिया लेखिका का नाम का है के, करमदयाल है, तीनकौड़ी साहू है, डॉक्टर कुमारी बासंती है, पंचम साहू है। तो हिया जे सही आंसर हो जाए डॉक्टर कुमारी बासंती हो जाए। दूसरा प्रश्न है कि कहानी स्वाति मधुर में देवल कथन केकर है के, नहीं नहीं ठीके ठीके, नहीं नहीं ठीके है, हम चढ़ लेब ऊपरे तक, काले इतना चिंता करत थी। तो रौरेमन के जखन हम कहानी पढ़ात रही से बरा कह रही कि स्टेटमेंट के रौरेमन ध्यान देवा, काहे कि स्टेटमेंट के दे देवल जाला और पूछल जाला कि ये स्टेटमेंट केकर कहल है कि, और जब सब कहानी रौरेमन पढ़ लेबा ना तब बहुत कंफ्यूजन होवेला कि आखिर ये स्टेटमेंट कौन कहानी करे के कही है। तो ई ले इकर ले रौरे मन के का करे के बार बार रिवीजन करे के, क्वेश्चन के ज्यादा से ज्यादा बनाए के। तो शिवचंद कहत रहे, जयचंद कहत रहे, मूलचंद कहत रहे, चंद्रप्रकाश कहत रहे। तो कहानी रौरे मन के अगर तनी मनी याद हुई तो हम बताए हो अब कि स्वाति और शिवचंद करी प्रेम कहानी है के, जिकर में स्वाति जे रहेला बहुत सुंदर रहेला, शिक्षा पदाधिकारी रहेला और उ प्रेम करेला शिवचंद से, जो कि अंग्रेजी के प्रोफेसर रहे, जो कि पोलियोग्रस्त रहे, जेकर दोनों पैर खराब रहे, बैसाखी के माध्यम से चलत रहे। तो महिला आर्ट कॉलेज में उ मन जाए रहे महिला से संबंधित सेमिनार करे, महिला सशक्तिकरण से संबंधित सेमिनार करे, तो बिल्डिंग में देखत है कि 5 तला बिल्डिंग है कि, लेकिन कहूँ जो है वो लिफ्ट नहीं दिखत रहे। तो उके लागलक, स्वाति के लागलक कि आखिर कैसे चढ़ी। तो सेहे बरा उ कहेला कि हाँ ना 5 माला बिल्डिंग है, लेकिन कहीं लिफ्ट जो है वो दिखत नहीं है। तब शिवचंद कहेला कि नहीं नहीं ठीक है, हम जो है चढ़ लेब ऊपरे तक, काले इतना चिंता करत थी स्वाति। तो वो कहेला कि चिंता करे कोई बात न के, हम बैसाखी के माध्यम से भी ऊपरे चढ़ लेब, रौरे अगुआवा हम पीछे पीछे आवत ही। तो ये स्टेटमेंट के करे के शिवचंद कहे के। तो यही तरी क्वेश्चन के पढ़ना है और क्वेश्चन के माध्यम से जो कहानी है से को याद करे कर प्रयास करना है। अगला जो सवाल है वो का कहते देखिए, कहानी स्वाति माध्यम में स्वाति कर पुरुष कर का नाम है के, तो प्रेम कथा के करे के स्वाति और शिवचंद कर, तो इकर जे पुरुष कर नाम होवी ना तो नवाचंद है, ना तो फूलचंद है, शिवचंद है के मूलचंद भी नहीं है के। तो ई मन तो पात्रे न थे कहानी में, तो ये ऑप्शन तो ऐसे कट जाए आपका सही रौरे मन का सही आंसर जो हुई वो शिवचंद हुई। चला क्वेश्चन चौथा के देखिए, चौथा क्वेश्चन में का कही है, कहानी स्वाति मधु में मालती देवी कहाँ कर अधीक्षिका है के, तो मन भेंट करे जा रहे हैं केकर से झरिया डिपा कर अधीक्षिका से, लेकिन वहां से भेंट नहीं हुएला, तब जाए ना उमन मालती देवी से भेंट करे ना, जो कि पीजी कॉलेज कर हियाँ रौरे मन के देखे पीजी महिला छात्रावास जो पहला ऑप्शन है से करे अधीक्षिका रहेला, से कर से वो मिले जाएला और उकर बादे हुए जाए के वो सेमिनार करे ना और हुए मालती देवी मन का परिचय देवे ना, जेकर में पता चलेला कि कैसे स्वाति जो है वो जो है शिक्षा पदाधिकारी है के समाज सेवी है और शिवचंद जो है के वो पत्रकार है के और अंग्रेजी भाषा के प्रोफेसर है के। तो चार ऑप्शन में जो पहला ऑप्शन है के पीजी महिला छात्रावास कर अधीक्षिका वो ऑप्शन जो है वो बेस्ट है और वह सही है। मालती देवी कहाँ कर अधीक्षिका रहे? पीजी महिला छात्रावास कर। कहानी स्वाति मधु में स्वाति मालती देवी कर छात्रावास से पहले कहाँ जा रहे हैं? तो एखन तुरते रउरे मन के बताती। देखी, कहानी के भी तनी तनी हम बता देवती, ताकि कहानी अगर रउरे मन नहीं भी देखबा तो इकर सवाल का जवाब रउरे मन के पता चल जाए। लेकिन कहानी देखना तो जरूरी है, बिना कहानी देख ले तो सवाल का जवाब कैसे जानबा? लेकिन फिर भी तनी तनी रिकैप करे ले हम यहाँ बताए लागी। चला, तो यहाँ रउरे मन के पता हवी, करंज डीपा छात्रावास, महुआ डीपा छात्रावास, झरिया डीपा छात्रावास, कहूँ नहीं। लेकिन तुरते हम बताए रही कि मालती देवी से वो आधा घंटा पहले भेंट करलक, हुआ पहले पहुंच गए। कारण रहे कि झरिया डीपा छात्रावास उमन जा रहे तो हुआ कर अधीक्षिका से भेंट नहीं होला, तो पहले उमने पहुंच गए। इहो सवाल एखन आगे रउरे मन के दिखी। कनी स्वाति मधु में के हर महिला बरिस कर पोस्टर के निकलालक? तो स्वाति अगुवाए रहे। रउरे मन के कहली ने कि जैसे वो 5 ताला बिल्डिंग देखेला तो खोजेला लिफ्ट, लिफ्ट तो दिखेला नहीं। तब हाँ ना, शिवचंद कहला, नहीं नहीं, चिंता नहीं करू, हम चढ़ लेब। तब स्वाति ऊपर से झोला लेवेला और आगे बढ़ जाएला और ओकर बादे जैसे मालती देवी से भेंट होएला, मालती देवी से बतियाबो करेला और हुआ से अपन जे झोला ले रहे शिवचंद से, हुआ से महिला बरिस कर जे भी पर्चा रहे से के ऊ निकलाबो करेला। तो यहाँ का सही आंसर हो जाए मालती देवी, स्वाति, शिवचंद और शोभे। नहीं, कौन सही आंसर हो जाए? स्वाति, क्योंकि झोला जे रहे केकर जगह रहे? स्वाति जगह रहे। क्वेश्चन नंबर 7 देखिला का है, स्वाति जखन छात्रावास गेलक तो कौन बटे दरी डिसाय के बैठे कर इंतजाम कर देलक? तो जे महिला आर्ट कॉलेज कर पुरुष अलंग कर शांति कुंज रहे, हुए तो है ना बैठल जा रहे, तो हुए आंसर आंसर हुई। तो शांति शक्ति कुंज है, शांति निकेतन है, साती फिर है शांति कुंज है, कुंज विहार है। तो इनका सही आंसर हुई शांति कुंज। आगे है, कनी स्वाति मधु में स्वाति कर उपनाम का रहे? स्वाति, माधुरी, मालती और मधु। तो स्वाति मधु चैप्टर का नामे है के, तो मधु एकर उपनाम रहे। स्वाति मधु कहानी में जखन स्वाति पीजी छात्रावास गेलक तो ओकर भाषण सुनेले के मन आले? तो पीजी महिला छात्रावास जा रहे हैं तो महिले मन आवे। चार ऑप्शन देखिला, बेटी छुआ मन, बेटा छुआ मन, सॉरी, बेटा छुआ मन, बेटी छुआ मन, बेटा और बेटी छुआ मन, दुइयो मन, बूढ़ा मन। तो चूंकि पीजी महिला छात्रावास में जा रहे हैं, है ना, महिला आर्ट कॉलेज जा रहे हैं, तो हुआ के मन आवे? तो बेटी छुआ मन। तो ऑप्शन बी जे है एकर सही आंसर हो जाए। क्वेश्चन नंबर 10 देखिला, कनी स्वाति मधु में शिवचंद जी कौन भाषा का प्रोफेसर रहे? एखन तुरते रउरे मन के बता रही कि अंग्रेजी भाषा का प्रोफेसर रहे। जखन मालती देवी शांति कुंज में जाएला और सब छुआ मन हुआ आवे ना, तो मालती देवी का परिचय देवेला। से बेरा एखन बता ली ने कि दोनों का परिचय देवेला, जेकर में बताल जाएला कि शिवचंद जे है नामी ग्रामी पत्रकार भी एक है और प्रोफेसर एक है, और जे स्वाति रहे वो समाज सेवी रहे और शिक्षा पदाधिकारी है। कहानी स्वाति मधु में शिक्षा पदाधिकारी कर पद में के रहे? स्वाति रहे। कहानी स्वाति मधु में महिला बरिस कर उपलक्ष्य में होवे वाला आयोजन सेमिनार का विषय का रहे? तो पहला ऑप्शन ही कर सही है, महिला मुक्ति आंदोलन में पढ़ैया लड़की मन कर योगदान, कि महिला के अगर शोषण से बचाई है तो कैसे पढ़ैया जे लड़की मन है उकर का योगदान हो सकेले, से बारे में मन चर्चा करे ले उ सेमिनार कर रहे हैं। क्वेश्चन नंबर 13, कहानी में की हर बंसी बजात रहे? तो शिवचंद रहे, बंसी बजात रहे। तो शिवचंद खोजी लो ऑप्शन में, मालती, स्वाति, मधु और शिवचंद। तो ऑप्शन डी जो है शिवचंद में, शिवचंद का ऑप्शन डी है, तो ऑप्शन डी सही आंसर हुई। कहानी स्वाति मधु में स्वाति कौन ठाव सेमिनार करे जा रहे हैं? महिला आर्ट कॉलेज, वेमेंस कॉलेज, महिला मजदूर छात्रावास कॉलेज, रांची कॉलेज। बार बार एखन हम नाम ले ली महिला आर्ट कॉलेज, आंसर वही हुई। कहानी स्वाति मधु में कथन केकर है के हम के जगत जनी राधा कर लोर में सौसे जनाना जाइत कर लोर दिसेला? तो भाषण के देलक वहां जाए के? शिवचंद भाषण देलक से ना। तो यहाँ कर छोड़ी मन कहे ना कि अष्टावरक महाराज तो बड़ा भाषण देवेला, करके देखावे तब ने अष्टावरक से काले तुलना कर लगलक, क्योंकि अष्टावरक महाराज कर 8 गो अंग जो रहे वो जो विकृत रहे लेकिन ज्ञान बहुत ज्यादा रहे। तो वह तरीका रहे, तो पोलियोग्रस्त आदमी है, करके दिखावे तब ना, खाली कहले कुछ हवी क्या। तो इस तरह से ई जे सेंटेंस रहे वो के कहत रहे से के रउरी मन के बताए के, तो ई जो भाषण देवत रहे शिवचंद से बड़ा ई सेंटेंस के कही रहे। तो मालती नहीं कह रहे, स्वाति भी नहीं कह रहे, मधु भी नहीं कह रहे, शिवचंद कह रहे। तो एकर सही आंसर हो जाए ऑप्शन डी शिवचंद। अब हियां क्वेश्चन नंबर 16 देखिला कि 16 नंबर में का का हियां देवल जाए। स्वाति मधु कहानी में के हरक भाषण सुन के सब वाहवाही करे लागले? तो शिवचंद एखन भाषण देवत रहे तो ओकरे भाषण के सुन के वाहवाही करे लागले। तो एकर आंसर ए जे है सही हो जाए। कहानी स्वाति मधु में देवल कथन के करे के बतावा अष्टावरक महाराज भाषण तो बड़ा शानदार देवे न, कई देखावे तब नहीं, गोड़वा तो कैसन टेढ़ा मेढ़ा है, ओकर जनाना के देखा कितना सुंदर और छरहर है, बदनसीब बेचारी। तो एखन रउरे में तुरते बता ली कि जे भीड़ है वही भीड़ में से कुछ छोड़े मन कर आवाज आएला और इस तरह से बात के कहे ना कि अष्टावरक महाराज तो बहुत बड़ा भाषण करे ना देवे ना, कई के दिखावे तब ने, यानी पोलियोग्रस्त व्यक्ति जो है बहुत लंबा लंबा बड़ा बड़ा बात कर रहा है, करके दिखाएगा तब ना। तो इस तरह से यहाँ पे वो किसके बारे में कौन लोग इस तरह से बात कर रहे थे? जो भी वहां उपस्थित लड़की लोग थी वो लोग कर रहे थे, बूढ़ा मन, लड़की मन, छोड़ा मन और शोभे। तो यहाँ ऑप्शन हो जाए लड़की मन। क्वेश्चन नंबर 18, कहानी स्वाति मधु में स्वाति महिला आर्ट कॉलेज में कौन कौन विषय में चर्चा करलक? महिला कल्याण आंदोलन, एकता और शोभे। तो एकर में शोभे हो जाए। कहानी स्वाति मधु में स्वाति और शिवचंद मालती से भेंट करे के लागिन है ना, कतई बेरा पहले पहुंचले या कतई बेरा गेले नहीं होगा, कतई बेरा पहले पहुंचले। तो एकर कहानी जब सवाल कहानी तनी मनी बतात रही से बरा रउरा मन के बताए रही कि झरिया डिपा कर अधीक्षिका से उमन मिले जा रहे हैं, तो आधा घंटा उन हुआ नहीं भेटलक तो आधा घंटा पहले ही मन पहुंच जाए रहे। तो दूसरा ऑप्शन जो है इका सही हुई, आधा घंटा आगे। क्वेश्चन नंबर 20 है, स्वाति मधु में टेढ़ी महुआ, लंबा खोचा, दूल्हा के दुल्हन ऊंच, लुमुट मुहा छोकरा से दिनों नी जाए, मुहावेदार पंक्ति से किकर ऊपरे व्यंग करल जाए। कहानी है स्वाति और शिवचंद कर ऊपरे ऊपर व्यंग करल जाए। कहानी स्वाति मधु अष्टावक्र महाराज के कहल जाए है? शिवचंद के, मालती के, भगवान शिव के, स्वाति के। तो शिवचंद कर तुलना करल जाए है क्योंकि ये पोलियो ग्रस्त रहे और अष्टावक्र महाराज कर 8 गो अंग विकृत रहे। स्वाति मधु कहानी में स्वाति और शिवचंद कौन कॉलेज में पढ़त रहे? तो रौरे मन कहानी पढ़ होगा, इकर में तो कॉलेज का नामे नहीं रहे। अगर ध्यान से पढ़ होगा, कहीं कॉलेज का नाम निकल रहे? कहीं नहीं रहे। चला चारों ऑप्शन देखी ले का दे है। शिव सागर कॉलेज, रांची कॉलेज, संत कोलंबा कॉलेज, देवल में से कोनो नहीं। कॉलेज का नामे जब नहीं दे है तो अपन बड़ से कॉलेज के नाम नहीं लिखे के है ना, तो देवल में से कोनो नहीं हुई। शिवचंद के का बीमारी रहे? पोलियो बीमारी रहे। बहुत आसान है, इके डायरेक्ट हमने आंसर बताए दिए, ऑप्शन बी हुई। कहानी स्वाति मधु में शिवचंद कर आबा ले का नाम रहे? संतू राम, लैतू राम, जगतू राम, मंगतू राम। तो एकर आबा कर का नाम रहे? मंगतू राम, स्वर्गीय मंगतू राम जो कि स्वीपर रहे। कहानी स्वाति मधु में शिवचंद कर आबा हर कॉलेज में का काम करत रहे? तुरते बता ली, स्वीपर रहे। शिवचंद स्वाति मधु कहानी में अपन घर खर्चा चलाए लागिन का काम करत रहे? माइंड मैप में हम लिख एगो पेन का साइन डाल रही और हुआ डॉलर का साइन डाल रही। ट्यूशन कमाए ले का करत रहे? ट्यूशन का है ना पढ़ाई काम करे। स्वाति मधु कहानी में के हर पत्रकार कर काम करत रहे? शुरू में बालती देवी शांति कुंज में जखन इंट्रोडक्शन बताए ना से बरा बताए देव ना कि शिवचंद जे है के प्रोफेसर भी है के और पत्रकार भी है के। शुरुए बेरा जखन कॉलेज रहे से बेरा से छोट मोट है ना पत्रकारी कर काम करत रहे। कहानी स्वाति मधु में स्वाति शिवचंद से कई बरिस कर जूनियर रहे? 2 बरिस कर, 3 बरिस कर, 1 बरिस कर और 4 बरिस कर। तो 2 बरिस जूनियर रहे स्वाति। स्वाति अपन कॉलेज में पढ़े लागिन कौन विषय के चुन रहे? तो हिंदी के चुन रहे और वो अंग्रेजी के चुन रहे। तो दोनों में जब डिबेट उबेट होत रहे तो पहला दूसरा रैंक माने आवत रहे। कहानी स्वाति मधु में स्वाति केकर से प्रेम करेला? तो यहाँ कहानी है कि शिवचंद और है ना स्वाति कर तो उकरे से वो प्रेम करेला। अगला क्वेश्चन देखिए ना 31 है, स्वाति मधु में की हर एमए और बीपीएससी कर है ना तैयारी करत रहे। तो स्वाति जे है ओकर घरवैया पढ़े नहीं गए तो प्राइवेट रूप से वो तैयारी करत रहे स्वाति। कहानी स्वाति मधु में कहानी स्वाति कर शिवचंद से बियाह कर बात से की खिसाए गलक? भाई भौजी माए। तो सोबे सोबे खिताए गलक। पहले वो माए के बताएला फिर भाई भौजी मन के पता चलेगा, लास्ट में भाई भौजी मन के घर से भी निकला तो सबे खिसाए ना। कहानी स्वाति मधु में केकर अनुसार स्वाति भाईक मन कर मात गिराए कर काम करत रहे। तो माए उसन कहत रहे कि भाई मन कर मात के मत गिराओ है ना, जे रिश्ता आवत है सकरे से तो शादी कर ले, शिवचंद से शादी करे कर है ना जबरदस्ती मत कर, लेकिन बात के नहीं मानेला। कहानी स्वाति मधु में हेठे देवल कर कथन के कर है के इंजीनियर डॉक्टर मन के स्वास्थ्य सुंदर पुरुष मन के तो सो पतियायना और अपन बनाए ना आयो, लंगड़ा लूला ठूठा अंधरा काना बहिरा गहन तीरा मन के क्यों नहीं पतियाना। तो अपना माँ को समझाने का प्रयास कर रही थी कौन? स्वाति। तो ये जो स्टेटमेंट होगा किसका होगा? स्वाति का होगा। क्वेश्चन नंबर 35 है, स्वाति मधु में स्वाति और शिवचंद कौन दिन बिहा कर ले? सरोल बिहान, करम बिहान, होली बिहान, जितिया बिहान। तो सरोल बिहान शायद 42 गो है, 32 को बोले थे, क्वेश्चन 42 गो है। तो कहानी स्वाति मधु कहानी में शिवचंद स्वाति से बिहा करे बेरा कौन फूल के है ना मंगलसूत्र बनालक? तो चमेली फूल के मंगलसूत्र बनालक, इके याद रखबा। शिवचंद स्वाति के गहना के रूप में कौन फूल कर है ना गहना बनालक? तो धवैया करके कचनार है, टेसू है, चमेली है। तो एकर सही आंसर हुई कचनार कर फूल। बिहा पाछे शिवचंद प्रेम विभोर होई के बंसी से कौन राग कर गीत बजालक? तो कांदे राधा जगत जननी, जे की रौरे मन के शुरुआत में भी बताल गेलक कि जखन वो सेमिनार करेला तो भी यह राग के बजाएला। कहानी स्वाति मधु में देवल कथन की करे के काले इतना अधीर होती स्वाति रौरे तो मोर जिंदगी कर कालकूट के पी के उके मधुरई से भय गलिए। तो ऐसा के कह सकेला? शिवचंद ही कह सकेला। अगला क्वेश्चन है कि कहानी स्वाति मधु में के शिवचंद कर जिंदगी सीप कर मोती बताल जाहे? तो स्वाति के स्वाति उनकर जिंदगी में है ना सीप कर मोती बन के आ रहे। कहानी स्वाति मधु में शिवचंद अपन कॉलेज में का लिखे में पहल ठाव और इनाम पावत रहे। तो कहानी, कविता दुयो है ना, तो दोनों है, कहानी, कविता, नाटक यह मन तो चलत रहे। ओकर बाद कहानी स्वाति में हेठे देवल कथन में केकर हेके बतवा। अरे शिवचंद जी, स्वाति जी, रौरे मन इतना तकलीफ काले करत ही, मुके दरबान खबर देख चुके, लेकिन रौरे मन 1 घंटा पहले आवत ही, शायद 1 घंटा नहीं पहले होगा, यहाँ पे आधा घंटा होगा, यहाँ पे 1 घंटा पहले नहीं होगा, आधा घंटा होगा। ये स्टेटमेंट जो है वो मालती देवी का है। हम किताब देख लेते हैं एक बार, ये आधा घंटा होना चाहिए। आधा घंटा ही है ना, गलती से वहां 1 घंटा लिखा जाए। स्वाति मधु में देवल कथन, जानीला नक्षत्र कतना जाड़, गरम और बरख पियला, तब जाय के अपन अंतर में रस कर बूंद जोगायला। जखन उकर अंतर करुणा से भर जायला, भबक उठेला, तो दुई बूंद गिर देवेला माँ मेदनी कर छाती में। केकर कथन है के? तो ये शिवचंद कर ही कथन है के। तो ऑप्शन में शिवचंद कहीं आप मन के देखबे करी, तो ऑप्शन में कौन है? ऑप्शन ए में ही शिवचंद है, तो एकर आंसर हो जाए शिवचंद। तो ई तरी हमनी आइज जे है 42 गो क्वेश्चन के पढ़ली। हम तो कह रही कि 20-25 मिनट लगी, लेकिन 15 मिनट में हो गया, तो चला ठीक है। 15 मिनट में 42 गो क्वेश्चन है, तनी स्पीडे से रौरे मन के बता ली, लेकिन पिछला वीडियो अगर रौरे मन देख हुआ, डिटेल कहानी वाला, माइंड मैप वाला, तो ये वाला बहुत आसानी से रौरे मन के समझ में आए हुई। मिला ना मिली ला नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।